जोहार। योगेश कुमार महतो बटले एक धाव फिर से जोहार आहे। आपने मन कैसन आही, हमके लागे ला कुशल मंगल हो। एखन बात उसने है, गोटा देश लॉकडाउन होल है, आदमी मन घर में है, घर से बाहर नहीं निकलत हैं। काले की ई जबर बीमारी कोरोना वायरस पूरा देश के चपेट में लेवे कर कोशिश करे के लागे। इसलिए अपने मन से भी निवेदन है कि घर से बाहर रहो कम, बहुत ज़रूरी हो तभी घर से बाहर निकले के चाहिए। और जे भी डॉक्टर मन कर सलाह है सके माने के चाहिए। बीच में हमरे बहुत दिन से भेटाए नहीं रही, कोनो कारण रहे, फिर आज हमरे भेटा थी एगो नया विषय, एगो नया विषय वस्तु लेके। आज हमरे बात करब लोक नाटक पे। लोक साहित्य कर सीरीज चलत रहे, बीच में छूट जाए रहे, फिर से हमरे शुरू करत थी लोक साहित्य पे। फिर बात करब लोक नाटक पे बात करब आज हमरे। लोक नाटक हके का, लोक नाटक अलग कहाँ से? लोक नाटक, लोक मतलब सामान्य जन, सामान्य जन कर अभिव्यक्ति जे अपन उद्गार के अपन व्यक्त करे कर माध्यम होएला। आदमी मन कोनो बात के जो विशेष बात होएला, कोनो समाज में घटित घटना मन होएला, से के कहे के रूप में लोक नाटक कर प्रयोग करेला। नाटक और नाट्य, नाट्य जे खेलल जाएला, नाटक जे के लिखल जाएला, नाट्य लोक नाट्य कहल जाएला, जे परंपरा से एक पीढ़ी से दूसरे पीढ़ी तक लगातार चलते आवत है। कोनो अता पता नहीं चलेला कि कहिया से ये आवत है और कहाँ से कर और हुई है। नागपुरी लोक नाटक भी कई बरन कर अइसन भेटाएला। मुदा आज हमरे संपूर्ण लोक नाटक कर बात करब कि लोक नाटक कर उत्पत्ति कैसे होलक, जन्म कैसे होलक। तो लोक नाटक कर जन्म के पीछे बहुत सारा तर्क है, बहुत सारा कहानी मन है कि लोक नाटक कर जन्म खास करके मनोरंजन के लागिन होलक। आदमी मन वैदिक साहित्य से मनोरंजन करत रहे, उपनिषद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्व वेद मन से। लेकिन सामान्य जन के मनोरंजन ले कोनो सन सब जन ले वैदिक साहित्य पढ़े के मना रहे। और लोक नाटक करी परंपरा बहुत प्राचीन काल से चलक, मुदा सामान्य जन सब कोई के पढ़े कर वैदिक साहित्य मना रहे, सब कोई नहीं पढ़त रहे, कुछ कुछ खास खास आदमी मन पढ़त रहे। तो मनोरंजन कर साधन आम आदमी के भी जरूरत पड़े, तो ओकरे चलते लोक नाटक कर परंपरा कर और होलक। भरत मुनि कर नाट्य शास्त्र में एगो कहानी देवल है, ओकर माध्यम से देखल जाए तो चार वेद जे बनलक, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद और अथर्ववेद, तो चारों वेद कर पठन पाठन ले जे ज्ञानी मन रहे, महापुरुष मन रहे, साधु संत मन रहे, से मन पठन पाठन करत रहे ओकर। और जे शूद्र चार प्रकार के वर्ण रहे, वर्ण रहे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र। तो ब्राह्मण कर काम पूजा पाठ पढ़ाई लिखाई में करे के रहे, क्षत्रिय कर काम युद्ध में राज संचालन में काम करे के रहे, वैश्य मन कर काम रहे कि जते व्यापार कर काम है से करे के रहे, और शूद्र मन कर काम इन तीनों कर सेवा करे के रहे। तो वैदिक काल में इमन के पठन पाठन ले ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद कोई भी वैदिक साहित्य पढ़े कर मना रहे। अब पढ़े के मना रहे तो पढ़े के मना रहे तो इमन कर मनोरंजन कर कोई साधन नहीं रहे। पढ़ल पढ़े पठन पाठन इमन कर दोष मानल जात रहे, तो कोई साधन नहीं रहे। तो इंद्र आदि देवता मन विचार कर लें कि सब आदमी मन कर गोटा मनुष्य समाज कर अभिरुचि खुशी मनोरंजन ले एक ब्रह्मा जी के पास जाए को मन विनती कर लें कि एगो पांचवा वेद बनाल जाए, चूँकि चारों वेद कर निर्माती जन्मदाता चाहे उत्पत्ति कर रहे हैं ब्रह्मा जी। तो भगवान मन सब मिल के ब्रह्मा जी से विनती कर लें कि पांचवा वेद बने के चाही। तो ब्रह्मा जी प्रसन्न होई के पांचवा वेद का गठन कर लें और पांचवा वेद बनलक नाट्य वेद, जे दृश्य भी हो और श्रव्य भी हो। भगवान मन ऐसन अनुरोध कर लें कि ऐसन मनोरंजन का एक साधन बनाया जाए जे सभ्य जाति असभ्य जाति जितना प्रकार कर जाति हैं, चाहे उच्च कोटि कर हो निम्न कोटि कर हो, सब जाति कर मनोरंजन लागिन एक ऐसन विधान करल जाए जे हितकर हो, जे मनोरंजन हो, जे दिखाई भी देवे और सुनाई भी देवे। कहे के मतलब दृश्य भी हो और श्रव्य भी हो। तो भगवान ब्रह्मा पांचवा वेद का निर्माण कर लें नाट्य वेद के रूप में, और सब वेद से कुछो कुछो लेके पांचवा वेद का सृष्टि कर लें। ऋग्वेद से पाठ्य ले लें, यजुर्वेद से अभिनय ले लें, सामवेद से संगीत ले लें और अथर्व वेद से रस लेके पांचवा वेद अर्थात नाट्य वेद का निर्माण करल गेलक। ई लखे नाट्य वेद पांचवा वेद मानल गेलक। आगे परंपरा बढ़लक, हमरे रामलीला, रासलीला सुनील, जतरा सुनील, दशावतार सुनील, ये सब आलग कहाँ से, यक्षगान सुनील। भारत में अलग अलग प्रकार का लोकनाट्य मन प्रचलित है। तो जब मुसलमान आक्रमणकारी भारत में आक्रमण करे के लागल तो का उनकर सबसे पहला काम रहे कि जितना जनता मन रहे मार काट करे, लूटपाट करे करे रहे और सांस्कृतिक स्थल जते रहे, जैसे नाट्यशाला रहे, मठ रहे, पूजा पाठ कर मंदिर मन रहे, के तोड़े कर काम करे के लागल। तो उत्तर भारत का सब जनता मन व्याकुल हो गए कि अब हमरे कर शरण कहाँ मिली, कैसे हमरे बाचब। तो दक्षिण भारत से दो आदमी प्रमुख आदमी, एक वल्लभाचार्य और एक रामानुजाचार्य, ये दो आदमी दक्षिण भारत से उत्तर भारत में वैष्णव संप्रदाय और शैव संप्रदाय दो प्रकार कर धर्म संप्रदाय के लेके उत्तर भारत में आले। चूँकि जनता मन जगन कोनो उपाय नहीं रहे, श्री भगवान कर भजन करे कलावे उमन कर कोई साधन नहीं बाचलक। जते रंगशाला रहे, संस्कृत में तरह तरह कर अथी रंगशाला कर उल्लेख मिलेला, बहुत नाटक मन मिलेला, लेकिन संस्कृत साहित्य के बाद धीरे धीरे मुसलमान आक्रमणकारी मन कर वजह से वो धीरे धीरे वो इतिहास में दबते चल गए और ख़त्म हो जा रहे। लेकिन रामानुजाचार्य और वल्लभाचार्य बट से दू प्रयास करल गेलक तो बहुत लोक नाटक कर परंपरा शुरू होलक। वल्लभाचार्य जे अष्टछाप कर कवि कर प्रणेता रहे, जे अष्टछाप कवि कर गठन कर लें, जेकर में सूरदास, कुंभनदास, नंद क्षीर स्वामी, गोविंद स्वामी, नंददास, ऐसन 8 वर्ण कर कवि रहे और 4 प्रकार का मार्ग चला लें, पुष्टि मार्ग, प्रवाह पुष्टि, मर्यादा पुष्टि, पुष्टि पुष्टि, शुद्ध पुष्टि। तो उनकर द्वारा लानल गेलक कृष्ण भक्ति वैष्णव भगवान, चूँकि कृष्ण के विष्णु भगवान कर अवतार मानल जात रहे, तो कृष्ण भगवान कर अवतार विष्णु को मानल जात रहे, विष्णु भगवान का अवतार कृष्ण के। तो जब वो दक्षिण भारत से उत्तर भारत लेके आले तो कृष्ण कर लीला से संबंधित, कृष्ण कर बचपन कर जे बाल लीला मन है सके मठ मन में, मंदिर मन में छोट छोट रूप में बताए कर काम कर लें, गीत गाए कर काम कर लें और उनकर जे शिष्य मन रहे से मन वो गीत के उनकर कहानी के नाटक रूप में करे कर प्रयास करे के लागल हैं। धीरे धीरे मठ मन में, मंदिर मन में और जहाँ जहाँ मन कर जमावड़ा होए लागल तहाँ तहाँ आदमी ग्रामीण जनता मन देखे के लिए भीड़ जमा होए के लागल हैं। और वल्लभाचार्य के प्रसार प्रसार से ई लोक नाटक प्रसिद्ध होई के कृष्ण लीला का रूप धरलक, जे बहुत उत्तर भारत में बहुत प्रसिद्ध है कृष्ण लीला कर नाम से, रास लीला कर नाम से, जे भगवान कृष्ण कर बाल लीला, राधिका और गोपी मन कर संग रास लीला और संगे संग कृष्ण भगवान कर बाल लीला मन कर प्रचार प्रसार कर माध्यम से, नाटक कर माध्यम से करे कर आरंभ कर लें। फिर रामानुजाचार्य लान ले राम भक्ति के दक्षिण भारत से, तो उनकर शिष्य होले गोस्वामी तुलसीदास। तुलसीदास राम भक्त कवि, बहुत बड़ कवि, भक्ति काल कर प्रमुख राम भक्त कवि। भक्ति काल हिंदी साहित्य में काल धारा चलक भक्ति काल, जेकर दो रूप रहे, एगो सगुन भक्ति और एगो निर्गुण भक्ति। सगुन भक्ति में प्रमुख रूप से दो चलक, एक राम और एक कृष्ण चलक। तो राम के लिए तुलसीदास हो गए और कृष्ण के लागिन सूरदास हो गए। तो तुलसीदास राम कर कथा से संबंधित बहुत कहानी मन के जोड़ के राम भक्ति के प्रादुर्भाव करके और मंचन करे प्रयास कर लागल। मंदिर में, मठ में, जहाँ जाए तहाँ कृष्ण राम से संबंधित लीला मन के करे लागल हैं नाटक कर माध्यम से, और धीरे धीरे वो प्रचलित हो गलक गोस्वामी तुलसीदास कर ई नाटकशाला मन, और वह बाद में रामलीला के नाम से प्रचलित होलक। ओहो उकरे देख के बंगाल में, बंगाल कर प्रमुख कवि चैतन्य महाप्रभु जे झारखंड में भी आए रहे 1478 ईस्वी कोरांबे गढ़ कर वैष्णव मंदिर का स्थापना कर रहे हैं। वो अपन संगे शिष्य मन कर टोली लेके चलत रहे वैष्णव संप्रदाय कृष्ण, और वो यात्रा में कीर्तन भजन करत रहे कृष्ण कर भक्ति से संबंधित, और कृष्ण कर भक्ति से संबंधित बहुत सारे भजन कीर्तन करते करते वो आगे बढ़त रहे। और जहाँ रुकत रहे तो कृष्ण कर बाल लीला, कृष्ण कर रूप के वो मंचन करते जात रहे, और धीरे धीरे वही मंचन जात्रा लोक नाटक रूप से प्रसिद्ध होलक। बंगाल के चैतन्य महाप्रभु ओहे रूप आगे बढ़ के दक्षिण भारत में चल गेलक, तो दक्षिण भारत में यक्षगान नाम से प्रसिद्ध होलक। यक्षगान बोले तो यक्षगान यक्षगान जे पौराणिक देवी देवता पुराण महाभारत रामायण से संबंधित रहे, और वह धीरे धीरे विकसित होई के बनलक यक्षगान। ओखे देख के दशावतार महाराष्ट्र में प्रचलित होलक, उकर भी विषय वस्तु रामायण महाभारत पुराण वेद आदि मन रहे। संगे संग आगे बढ़ल जाए तो हुए न कई नाटक का प्रचलन होला, तमाशा, गोवधिल, बहुरूपिया, ऐसन नाटक मन कर प्रचलन। लेकिन दशावतार कर मंचन हर गांव घर में होए लागलक, और राम भक्ति और कृष्ण भक्ति से संबंधित बहुत सारा लोक नाटक कर जन्म होलक। राजस्थान में भवाई नाम कर, गुजरात में भवाई नाम कर, राजस्थान में माच ख्याल, बिहार में विदेशिया, बहुरूपिया, माच नाच, नौटंकी। उसने हमरे कर झारखंड में छऊ होलक। छऊ कर 3 बरन है, सरायकेला छऊ, मांगभूंग छऊ और पुरलिया छऊ। तो सरायकेला छऊ में खास करके राधा कृष्ण से संबंधित रास लीला ऊपरे नाच देखाल जाएला और नाटक के रूप में उसने अलग अलग धीरे धीरे लोक नाटक विकसित होलक। खास करके झारखंड में अखरा कला के भी नाट्य कला के श्रेणी में रखल जाएला। हियाँ झारखंड में घोड़ा नाच का संगे संग घोड़ा नाच के संगे संग नटुआ नाच के भी लोक नाटक कर परंपरा में रखल जाएला। तो लोक नाटक प्राचीन काल से चलते आलक, संस्कृत साहित्य से बढ़लक, लेकिन बीच में कुछ कारण से वो घट जाए रहे, बाद में फिर ओकर विकास होलक और एखन लोक नाटक कर परंपरा बहुत चले के लायक है, जे परंपरा चलते आवत है, बढ़ते आवत है। लोक नाटक हमके लागेला आज रौरन मन लोक नाटक के बारे में लगभग जानकारी, जे छोट मोट जानकारी है आपने मन जैन हो, कैसन लागलक कमेंट करके जरा जरूर बताब। यह लखे एगो नया विषय वस्तु पे हमरे फिर भेटाब, तब तक के लिए एक वदाव फिर जोहार, सबको एक कुशल मंगल रहूँ।